नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। वक्त कंडियारो में खबर ॾींदा कंडियारो में रिटायर आर्मी जे ऑफिसर साईं एहलकारनि जी हिक गॾिजाणी कंडियारो हाई स्कूल में थी गुज़री, जंहिंमें रिटायर फौजियुनि जे वॾे अंग में शिरकत कई। उन मौके ते एक्स आर्मी जे ज़िले सदर रिटायर सूबेदार अब्दुल्ला मला, तालका कंडियारो जे सदर रिटायर सूबेदार वज़ीर अली सरगाणी, यूसुफ गांगरो, अली शेर मंगरियो, सैयद नसीम शाह, रिशाद अली सरगाणी, मुमताज चन्ना ॿियनि पारां गॾिजाणी खे ख़िताब कंदे चयो त असां रिटायर फौजी मुल्क जे हिफ़ाज़त लाइ पंहिंजे जानियुनि जी कुर्बानी ॾेई वतन जी ख़िदमत कई आहे, पर अफ़सोस जो रिटायर थियण खां पोइ असांखे पेश ईंदड़ मुश्किलुनि बाबति केरु पुछण वारो बि न आहे, जंहिं लाइ असां पारां पंहिंजे हक़नि जे हासिलात लाइ रिटायर फौजी एहलकारनि ऐं ऑफिसर्स ते मुश्तमिल हिकु तंज़ीम जो बुनियाद विधो वियो आहे, जंहिं सां असां ॿियनि सवलीन वांगुरु पंहिंजी ॿधी ऐं एके जो सबूत ॾेई पंहिंजनि मसइलनि जे हल लाइ जदोजहद कयूं। उन मौके ते हिननि पाण सां पेश ईंदड़ मसइलनि ते ॻाल्हाईंदे चयो त असां रिटायर एहलकारनि खां पंहिंजी पेंशन वठण लाइ जॾहिं पोस्ट ऑफिस वञूं था त पोस्ट अमलो रिश्वत तौर असांजी पगारुनि मां बिला जोइ 100 खां 200 रुपया कटौती कनि था। हिननि जो चवणु हुयो त हिते ज़िले नौशरो फिरोज अंदर मुख़्तलिफ़ शहरनि में कुछ प्राइवेट स्कूल फौजियुनि जे नाले ते हली रहिया आहिनि, जॾहिं त उन्हनि जो आर्मी सां को बि तालुक़ु न आहे। असां मुतालबो था करियूं अहिड़ा जाली स्कूल बंदि कया वञनि। हिननि जो इहो बि चवणु हुयो त असां ज़िले नौशरो फिरोज जे DC ऐं उन्हनि ज़िम्मेवार ऑफिसरनि ऐं प्राइवेट स्कूल इंतज़ामिया सां हिकु मीटिंग करे पंहिंजे ॿारनि लाइ मुफ़्त तालीम ॾियारण लाइ कोशिशूं वरितियूं पियूं वञनि, जंहिं लाइ असांजी जदोजहद जारी आहे। हिननि जो वधीक चवणु हुयो त असां पंहिंजनि हक़नि ख़ातिर हिकु जदोजहद शुरू कई आहे, उन खे हासिल करे पोइ सुख जो साह खणंदासीं। हिननि चयो त असांजे रिटायर माण्हुनि खे निंदड़गो कयो वियो आहे, असां हर फोरम ते पंहिंजे माण्हुनि जी हिफ़ाज़त कंदासीं। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।